प्रेज द लॉर्ड. देवाक कारगां, देवाक थिनवास, देवाक स्तुती, देवाक महिमा. तो सदां काळ आमचे भितर आसा, ताचें जिवीत आमचे भितर आसा आनी आमी तेचें जिवीत घेवन चलता हर एका वेळार, हर एका समयार, आनी तो बरो आसा. आमेन. Oh, hallelujah. Praise the Lord. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Love you, Jesus. Thank you, Abba Father. Praise you, Abba Father. Love you, Abba Father. Thank you, Holy Spirit. Praise you, Holy Spirit. Love you, Holy Spirit. या वेळार आमचे दोन्ही हात वयर उबारून अन्य भाशेन आमी देवाक दिन वासूया. ओब्रासीन तालाबा शिखावान तोरोहोन तालाबा सिखामान तोरोबो दिलाबा खाराबा देलेकेराबा तोलोको रतिला नामा तेले केलाता ली ताराबा तोरोखो तोरोमो ताराबा सिखाराबा तालामा तालाकी ओरा तालामा तेले शाराबा तालाकाराबा तेलाकारा. ओ हालेलुया जीसस. थँक यू लॉर्ड. थँक यू होली स्पिरिट. लुकाचो 22 अध्याय आणि 31वी ओळ. लूक चॅप्टर 22 वर्स 31 आमकां सांगता, सिमांव सिमांव गवा परी चाळणीन तुमकां चाळूंक सैतानान सत्य मागून घेतला, पूण तुजो भावात दवडलूं जावंक हांवें तुजे पासून मागणें केलां आनी तूं परत सोयराणार येतकूच तुज्या भावाक तूं घट कर. जेजू क्रिस्तान पेद्रूक सांगलें, सिमांव सिमांव गवा परी चाळणीन तुमकां चाळूंक सैतानान सत्य मागून घेतल्या. मोगाच्या भाव भयणांनो, देवाचें उतर आमकां कितें सांगूंक सोदता की सैतानान गवा परी चाळूंक सत्य मागून घेतल्या. आयज आमी देवाचो मोग करता, देवाचें उतर सांबाळता, देवाचें उतर पाळता, देवाचें उतर आयकता, तें पाळता, तें फॉलो करता, सगळें आमच्या जिवितान आमी करता आनी तरी पासून आमच्या जिवितान कश्ट आसात. जायते पावटी हो प्रश्न आमकां येता की आमच्या जिवितान हे कश्ट आनी त्रास कित्याक आसात. जायत्या जाणांचो भावार पासून हालता. ज्या वेळार आमच्या जिवितान कश्ट येतात तेन्ना आमी जायते पावटी देवाक प्रश्न विचारता, आमी इतली तुज्या लागीं आसून हे कश्ट आनी हे त्रास म्हज्या जिवितान कित्याक. ते जण एकल्याक ह्यो आन्सर जावन आसा. खुद जेजू क्रिस्तान दिला. गवा परी चाळणीन तुमकां चाळूंक सैतानान सत्य मागून घेतल्या. हय म्हज्या बोगाच्यानो, जेजू क्रिस्ता वांगडा रावणें इतलें इजी ना आसा, इतलें इजी ना आसा. सैतानान सत्य मागून घेतलें. जण एकल्याची जी देवाची भुरगीं आसात ते जण एकल्याची सत्ता सैतानान मागून घेतल्या. सत्या तो चाळणीन जशे गव चाळतात ते भाशेन आमकां चाळता. जायते कश्ट आमच्या जिवितान येतात, त्रास येतात, पिडा येतात, फायनान्शियल प्रॉब्लेम येतात, जायते प्रॉब्लेम्स येतात. पूण जो कोण जेजू क्रिस्ताक धरून रावता, जो कोण आपलो भावार हालोवंक दिना, तो सुभागी. कित्याक तेच्या सांगाता जेजू क्रिस्त आसा, तिच्या सांगाता जेजू क्रिस्त आसा. कित्याक आमचे भितर आसा तो बलिश्ट मोगाच्यान, आमचे भितर आसा तो बलिश्ट आसा. देखून ज्या वेळार आमी आमच्या जिवितान कश्ट आनी त्रास आसतात त्या वेळार आमी त्या देवाचो उगडास करुया, ज्या देवान आमचे पासून इतलें सोंसलां, इतले कश्ट तेणे आपणाचेर घेतल्यात. त्या देवाचेर आमी नदर मारुया. कित्याक सैतानाक आमचे वयर अधिकार ना आसा. ताणें सत्य घेतल्या ती फक्त आमची परिक्षा करूची, आमकां चाळणेन चाळोवची, पूण ताका आमचे वयर अधिकार ना आसा. आमचे वयर अधिकारी आसा तो आमचो देव स्वामी जेजू क्रिस्त आसा आनी तेच्या नांवान आमकां जैत मेळ्ळा. कोणूच आमच्या विरुद्धाक उबो रावंक शकना. कितले पासून ताणें आमच्या जिवितान कश्ट हाडले, कितले प्रॉब्लेम्स हाडल्यार पासून मोगाच्या भाव भयणांनो तो हारता. कित्याक आमचे भितर आसा तो विजयी आसा. ताणें आमकां विजय मेळोवन दिला. तो जैतिवान आसा, तो जैतिवान राजांचो राजा आसा आनी ताणें आमकां तो मुकूट घातला, ताणें आमकां विजयी केलें. त्या देवा गेव्यार दिनवासूया मोगाच्यानो. हर एका दिसा एक जिवी वाखाणणी, एक जिवी बली कशी आमी देवा मुखार येवया. घडी आयज आमच्या जिवितान पिडा आसा, कश्ट आसात, फायनान्शियल प्रॉब्लेम आसात, आमची भुरगीं आमकां आयकनात, आमच्या कामार आमकां त्रास जातात. आमी केन्नाच विसरूंक पावना तो देव आमच्या वांगडा आसा आनी तो आसल्यार आमकां कसलीच भिरांत ना.
कितलोय आमकां त्रास, कितलोय सैतान हारोवचो प्रयत्न केल्यार पासून ताची हार 100% आसा. कित्याक फौजींचो देव आमच्या सांगात आसा. जाणी हो मळब आनी ही पृथ्वी रचला तो देव आमच्या सांगात आसा जाल्यार आमच्या विरुद्धाक कोण आसा. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. जिसने आकाश बनाया, जिसने पृथ्वी बनाई, जिसने आकाश बनाया, जिसने पृथ्वी बनाई, जो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है. जो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. जंगल में से मार्ग निकाला, समुद्र को जिसने दो भागा. जंगल में से मार्ग निकाला, जो वायदे को करता है पूरा, वो यहोवा हमारे संग संग है. जो वायदे को करता है पूरा, वो यहोवा हमारे संग संग है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. लाजर को जिसने जिलाया, जक्कई को जिसने बचाया, लाजर को जिसने जिलाया, जक्कई को जिसने बचाया, जिसके लिए सब कुछ संभव है, वो यहोवा हमारे संग संग है. जिसके लिए सब कुछ संभव है, वो यहोवा हमारे संग संग है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. जिसने आकाश बनाया, जिसने पृथ्वी बनाई, जिसने आकाश बनाया, जिसने पृथ्वी बनाई, जो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है. जो सर्वशक्तिमान प्रभु है, वो यहोवा हमारे संग संग है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग संग है, याकूब का परमेश्वर हमारा ऊंचा गढ़ है. सेनाओं का यहोवा हमारे संग
सोम्याची भासावणी, ही सोम्याची भासावणी, ही जेजूची भासावणी, ही जेजूची भासावणी. अरण्यात देवाक रस्तो तयार करून तो आपली मोहिमा दाखयतलो. अरण्यात देवाक रस्तो तयार करून दोरीक वाटो भिंटलो, दोरीक वाटो भिंटलो. ही सोम्याची भासावणी, ही देवाची भासावणी, ही जेजूची भासावणी, ही जेजूची भासावणी. ही सोम्याची भासावणी, ही जेजूची भासावणी, ही सोम्याची भासावणी, ही जेजूची भासावणी. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. देवाक आर्गां, देवाक दिनवास, देवाक स्तुती, देवाक महिमा. तो सदां आमचे भितर आसा आनी तिची सोबीतकाय आमी घेवन चलता हर एक दिसा, हर एका वेळार. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. सो पळयात देवाचें उतर आयज कितें म्हणटा. रोमकारांचो 13वो अवेसूर. प्रेज द लॉर्ड. आनी वर्स 11 म्हटल्यार रोमकाराचो 13वो अध्याय आनी 11वी वर. पळय देवाचें उतर कितें सांगता तें. काळ पावलो म्हण तुमी तर जाणात, न्हिदलेले उठचो वगत जालो. आमी सत मानून घेतला त्या दिसा परस आमची सुटका आतां अदीक लागीं आसा. 12वी लायन. रात सरत आयली, दीस लागीं पावलो. देखून काळोखाच्यो करण्यो सांडुया आनी झुजाची हत्यारां घेवन उजवाडाच्यो करण्यो करुया. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. सो ही देवाचें उतर आमकां बऱ्या भाशेन शिकयता. पळय देवाच्या उतरान ताकद आसा, देवाच्या उतरान बळ आसा आनी देवाच्या उतरान जिवीत आसा. प्रेज द लॉर्ड. देवाचें उतर म्हणटा हांव उलयतां त्या उतरां वरवीं तुमी नितळ जाल्यात. आमेन. हांव उलयतां त्या उतरां वरवीं तुमी नितळ जाल्यात. जेजू उलयता त्या उतरां वरवीं. प्रेज द लॉर्ड. सो उतर आमच्या जिवितान खूब म्हत्वाचें. प्रेज द लॉर्ड. जेजू पासून म्हणटा उंड्या वरवीं न्हय पूण देवाच्या उतरां उदेशी मनीस येता. प्रेज द लॉर्ड. देवाच्या उतरां वरवीं मनीस येता. प्रेज द लॉर्ड. सो मनीस जियोचें कारण जावन आसा उंडो न्हू, मनीस जियोचो कारण वर्ड ऑफ गॉड. आमेन. देवाचें उतर. सो तेंच देवाचें उतर खंय प्रकाश घालता आमच्या जिवितान. आनी कितें सांगूंक सोदता पळय रोमकारांचो 13वो अवेसर 11वी वर. क्लियर म्हटला काळ पावलो. आमेन. पळयात काळ पावलो. एक काळ आसता, दुसरो काळ आसा. आतां बागेंत पावलो ह्यो खंयच्या काळा विशीं उलयता. प्रेज द लॉर्ड. सजमन घेयात. काळ पावलो म्हूण तुमी तर जाणात. प्रेज द लॉर्ड. पळयात जेजू क्रिस्तान आपली सुरवात कितें केली. जेजू क्रिस्तान आपली प्रवचन कशें दिलें. मन बदलात सर्गीचे रास
लागीं पावला, काळ भरला. आमेन. चुवावान देवाचे उतर कशें दिलें, मन बदलात, सर्गीचे राज लागीं पावला. आमेन. सो काळ तेन्ना भरलो ज्या वेळार जेजू क्रिस्त आयलो. आमेन. आनी काळ तेन्ना पुरो जालो ज्या वेळार जेजू क्रिस्त मरण पुनर्जीवन जालो. आमेन. सो आतां ह्यो काळ भरला. प्रेज द लॉर्ड. जें कितें देवाक ह्या संवसारान घडोवचें आसलें, जें कितें देवाक ह्या संवसारान दिवचें आसलें, तें देवान दिलां. आमेन. आनी तो म्हटल्यार आपलो खाशापूत. आमेन. ज्या वेळार तेचो खाशापूत ह्या संवसारा पासो समर्पण जालो, त्या वेळार तेणी संवसारा पासो दिला. आमेन. प्रेज द लॉर्ड. जो काळ सोदतालो, जो काळ वाट पळयतालो, जो निसर्ग वाट पळयतालो, जी सृश्टी वाट पळयताली, आदामाच्या काळांत, प्रेज द लॉर्ड, आदामाच्या काळावर ती सृश्टी वाट पळयताली, वाट पळयताली, वाट पळयताली सोडवून धराची. तो काळ येयलो. प्रेज द लॉर्ड. आनी तो काळ येयल्या उपरांत जे अख्खी सृश्टी आसली, जी अख्खी भुमी आसली, जमीन आसली, ती पासून वाट पळयताली. प्रेज द लॉर्ड. ती पासून वाट पळयताली. हालेलुया. आतां जेजू क्रिस्त येयलो, मेलो आनी पुनर्जीवन जावन आयज तो आमचो फेथ सांगता, आयज तो उजव्या हातीक बसला. आज कॅथलीक फेथ असो सांगता, आयज तो देवा बापाच्या उजव्या हातीक बसला. आमेन. आयज तो देवा बापाच्या उजव्या हातीक बसला. सो आतां ऑलरेडी काळ पावला म्हूण तर तुमी जाणान म्हणटा. प्रेज द लॉर्ड. पळयात, वाचून पळोवया. रोम करंट चॅप्टर 13 वर्स 11. काळ पावलो म्हूण तर तुमी जाणान. आतां आतां आमकां सजमून सांगता बागेत पावलो, तर काळ ह्यो पावलो. ऑलरेडी काळ पावलो. जालें, काळ पावलो, वेळ आयलो तर तुमी जाणान. म्हटल्यार दीस भरले हे तुमी जाणान. आतां फुडें पळयात कितें म्हणटा. न्हिदेंतले उठचो उगत जालो. आमेन. देवाचें उतर कितें म्हणटा. न्हिदेंतले उठचो वेळ जालो. आमेन. न्हिदेंतले उठचो म्हटल्यार ही न्हीद खंयची जावन आसा. प्रेज द लॉर्ड. ही न्हीद जावन आसा संवसारी न्हीद, जी सैतानान आमच्या जिवितांत ताबो मेळयल्या. प्रेज द लॉर्ड. आमकां सैतान एक संवसारी न्हीद घालता आनी त्या न्हिदेक लागून आमकां तो न्हिदोवन दवरता. त्या म्हटल्यार कितें जाता, आमकां दीस उदेतलो म्हूण आमकां सजमना. प्रेज द लॉर्ड. पळयात, जायतीं जाणां आमी न्हिदता. न्हिदल्या उपरांत 6 वाजता, 7 वाजता, 8 वाजता, 9 वाजता, 10 वाजता, 11 वाजता आनी आमकां खबरूच ना दीस केन्ना उदेल येता. आमी कितें म्हणटा पळय, ना खबरूच ना न्हू केन्ना दीस उदेल येता. प्रेज द लॉर्ड. म्हटल्यार कितें, आमी न्हिदल्या, सूज न्हिदल्या, आमकां खबर ना दीस उदेल येता. प्रेज द लॉर्ड. तशेंच देवाचे येण्या विशीं बागेत पावलो म्हणटा. प्रेज द लॉर्ड. काळ भरला. सो आतां तो खंयच्याय टायमार येवंक जाता. आमेन. प्रेज द लॉर्ड. सो तुमी न्हिदेंतली उठात. हालेलुया. आजुनूय थोडीं जाणां कन्फ्यूज आसात. आजुनूय थोड्यांका नाका आज कितें तर देव परतून येवचो आतो. आमेन. आमी त्याच न्हिदेन आसा अजून आयज जायत्या जाणांक हांवें नजर मारल्या तेंच्या जिवितांत. थोड्या जाणांक खबरूच ना आसा जेजू येवचो आतो. प्रेज द लॉर्ड. थोड्या जाणांक इतलेंच खबर आसा जेजू मेलो, पुनर्जीवन गेलो आनी आतां खंय तरी आसा. प्रेज द लॉर्ड. खंय तरी आसा पूण येवचो आसा तो खबर ना. आमी डेली चर्चीन, आज पासून आमी चर्चीन गेले आसतले आनी चर्चीन कांय ना, आमी भावार्थाचो गूट परगटला आसतलो. जेजू मेलो, जेजू जिवन जालो, जेजू नव्यान येतलो. ह्यो जो भावार्थाचो गूट आसा, ह्यो थंयच्या थंय दवरुच्या पासत ना आसा, फकत तोंडांतल्या तोंडान गुडगुडच्या पासून ना आसा, तर ह्यो भावार्थाचो गूट आख्ख्या संवसाराक सांगच्या पासून आसा. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पूण आयज आमी कितें करता, तो भावार्थाचो गूट आमी तोंडांतल्या तोंडान, जेजू मेलो, जेजू जिवन जालो, जेजू ना. ह्यो गूट आख्ख्या संवसाराक सांगचो आसा. प्रेज द लॉर्ड. जेजून कितें म्हटलें, वचात आनी आख्ख्या संवसाराक म्हजें उतर परगट करात आनी सगळ्यांक म्हजें शीस करात. प्रेज द लॉर्ड. हालेलुया.
सो आतां ह्यो न्हिदेंतलो उठचो वगत जालो. आमेन. उठचो वगत जालो म्हटल्यार न्हीद अशी आसता, आमकां ती न्हीद सजमना दीस केन्ना उदेता. सो आमी न्हिदोन आसा. देवाचें उतर कितें म्हणटा? आमी सत मानून घेतला त्या दिसा परस आमची सुटका आतां अदीक लागीं आसा. आमेन. म्हटल्यार कितें? जे दिसा आमकां सज सजमलें, प्रेज द लॉर्ड, जे दिसा आमकां सज सजमलें, जे दिसा आमी जिवीत बदलली तेच्या परस आनी आमची सुटका जाली तेच्या परस ही सुटका खूब म्हत्वाची आसा. प्रेज द लॉर्ड. ही सुटका म्हत्वाची आसा. 12 लायन पळयात कितें म्हणटा, 12वी लायन. रात सरत आयली दीस लागीं पावो. पळयात, रात ही सैतानाची आसा. आमेन. काळोख ह्यो सैतान. कितें म्हणटा? रात सरत आयली दीस लागीं पावलो, देखून काळोखाच्यो करण्यो सांडुया आनी झुजाची हत्यारां घेवन उजवाडाच्यो करण्यो करुया. आमेन. प्रेज द लॉर्ड. झुजाची हत्यारां घेवन. आमेन. कितें जावन आसा झुजाची हत्यारां? कितें जावन आसा झुजाची हत्यार? सगळ्यान म्हत्वाचें झुजाचें हत्यार जावन आसा प्रेयर. आमेन. विदाउट प्रेयर तूं झुजाचें हत्यार आनी खंयच्या हातीनूच घेवंक शकनाय. प्रेज द लॉर्ड. आनी ताका म्हणोंकूच शकनाय ना हें झुजाचें हत्यार आसा म्हणून. ना, प्रेयर हें झुजाचें हत्यार जावन आसा. कित्याक? झुजाचें हत्यार पळयात, खंयचें हत्यार घेताना तें हत्यार तुजी राखण करता. आमेन. तुमकां समजता? खंयचेंय तुमी हत्यार, खंयचेंय जर वेपन कित्याक घेतात? वेपन कित्याक घेतात? हत्यार कित्याक घेतात? तुजें रक्षण करूंक. प्रेज द लॉर्ड. आतां ज्या वेळार तूं वेपन घेताय त्या वेळार तुजें रक्षण कोण करता? तें वेपन करता. प्रेज द लॉर्ड. तें वेपन करता. आनी हय प्रेयर जावन आसा तुजें वेपन. ज्या वेळार तूं प्रेयर तुज्या हातीन घेताय, तें हत्यार घेताय, त्या वेळार प्रेयर तुजी रक्षा करता. आमेन. प्रेयर तुजी राखण करता. आमेन. आनी देवाचें उतर कितें म्हणटा? झुजाची हत्यारां घेवन उजवाडाच्यो करण्यो करुया. आमेन. झुजाची हत्यारां घेवन उजवाडाच्यो करण्यो करुया. जशें तूं झुजाची हत्यार प्रेयर हातान घेताय त्या वेळार काळोखाच्या सक्तीचो आमी नाश करता आनी आमी विजयी जाता. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. झुजाची हत्यारां ही खूब इम्पॉर्टंट आसात आनी सगळ्यान म्हत्वाचें झुजाचें जावन हत्यार आसा प्रेयर. ओन्ली प्रेयर. टंग्स प्रेयर, वर्शीप, स्तुती, आराधना. झुजाची हत्यारां जावन आसा प्रेयर. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळयात फुडें पळयात कितें म्हणटा. प्रेज द लॉर्ड. उजवाडाच्यो करण्यो करुया. उजवाडाच्यो करण्यो. उजवाडाच्यो करण्यो. उजवाडाची पयली करणी कितें जावन आसा? उजवाडाची पयली करणी जावन आसा जेजू क्रिस्ताची खबर परगटणी. आमेन. उजवाडाची पयली करणी जावन आसा जेजू क्रिस्ताचें प्रिचींग, जेजू क्रिस्ताचें गॉस्पल आख्ख्या संवसाराक सांगचें. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. 13वी लायन पळयात कितें म्हणटा. दिसा उजवाडा जशें दिसाचें आमकां चलोंक जाय तशें रिती माणसुकीन आमी चलया म्हणटा. मांस, प्रेज द लॉर्ड, पिवप, जेवप आनी धुमशाण नाका. प्रेज द लॉर्ड. मांस, धुमशाण नाका म्हणटा. मस्तेपण, पांपरलेलेपण, झगडी आनी नाटकां ह्यो नाकान. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. पळयात कितें कितें उजवाडाची भुरगीं करनात नात, झगडी करनात नात, झगडी धुमशाण करनात नात, सोरो पिवन मस्ती करनात नात, सोरो पिवन दुसऱ्यांक मारनात नात, सोरो पिवन श्राप घालनात नात, सोरो पिवन पार्ट्यो करनात नात, सोरो पिवन फेस्तां करनात नात. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. देवाच्या उतरा प्रमाणे जियात, मनशाच्या कायद्या प्रमाणे जियेनाका. मनशाच्या कायद्या प्रमाणे जर तुम्ही जियेल्यात ना, तुम्ही मनशांक संतोष करतले. देवाच्या उतरा प्रमाणे चालल्यात न्हू, तुम्ही देवाक संतोष दितल्यात. आमेन. प्रेज द लॉर्ड.
हालेलुया, हालेलुया. सजमन घेयात. आमी जैती वनपणा परस व्हड आसा आनी आमच्या जिवितान जेजू ख्रिस्त आमचे हत्यार जावन आसा. आमेन. प्रेज द लॉर्ड. आमचे जर तुवें तुजें जिवीत जर देवाक समर्पण करताय जाल्यार वा केलाय जाल्यार तुवें हें करचें न्हू. बायबल क्लियर म्हणटा एका टेबलाचेर बसून 2 जाणांका जेवंक जायना. प्रेज द लॉर्ड. सैतानाक आनी देवाक एकाच टेबलार बसून जेवंक जायना, एकाच पात्रांतले पियोंक जायना. हेचो अर्थ कितें? हेचो अर्थ ह्यो जावन आसा तूं एका वाटेन देवाचें उतर प्रगट करताय, तूं एका वाटेन देवाचें उतर प्रिचींग करताय आनी दुसऱ्या वाटेन बेबदिगाय करताय, दुसऱ्या वाटेन तूं सोरो पियोंक दिताय. ना ना, प्रेज द लॉर्ड. ना, तशें ना. जिवीत हें जर तुमकां पळोवचें आसा जेजू क्रिस्ताचें तर तें बायबलान आसा. आनी जर जेजू क्रिस्त कसो आसा जर तुमकां दिश्टी पडोंक जाय जाल्यार तो बायबलान आसा. जर तुमकां जेजू क्रिस्ताचे गूण पळोवचे आसा तर ते बायबलान आसा. आनी जर तुमकां सर्गीचें राज जाय तर तें पूण बायबलानूच आसा. आमेन. हें सगळें बायबलान आसा आनी आमकां पवित्र पुस्तकां प्रमाणे चलोंक जाय. थोडे जाण म्हणटा सगळेंच ब्रदर बायबलांतलें खरें ना. मागीर आनी तुमी सांगतात तें खरें? आमी मनशांचेर विश्वास ठेवचो? बायबल जर्मियाचें पुस्तक क्लियर म्हणटा जो कोण विश्वास ठेयता मनशांचेर तेचेर श्राप पडो. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. सजमान घेयात बाबा. ह्यो वगत ना आमी एकामेकाचो दोश काडचो. ह्यो वगत आसा आमी आमचें जिवीत देवाक भेटोवचो. आमेन. मस्तेपण ना. आयज जायतीं जाण आमी वेगवेगळ्या भाशेन आमी देवाचे लागीं आसा, घडये मागण्यांक वयता, मिसाक वयता, पूण आमचें जिवीत जर पयशील जाल्यार सोऱ्या बगर आमकां जायना. ना, हें ना देवाचें जिवीत. हें ना देवाचें जिवीत. देवाचें जिवीत हें सोबीत आसा, सोबीत आसा आनी तें सोबीतकायेन वाडटा, सोबीतकायेन वाडटा. सजमन घेयात बाबा. आमी खंयच्या वाटेर वयता, खंयच्या वाटेर. आयज आमची भुरगीं पाड कित्याक जातात? आयज आमची भुरगीं सोरो पिवंक कित्याक लागतात? कित्याक? सारकी शिकवण ना. सारकी शिकवण ना. आमकां वडील सारकी शिकवण दिनात. जर आमचे वडील जर सारकी शिकवण दितात जाल्यार आमी सोरो पिवचो ना. कित्याक बायबल सांगता सर्गीचे राज बेबदिकांक ना. जो कोण सोरो पियेता तेका सर्गीचे राज ना. हे क्लियर आसा. मागीर कितलीं मागात तुमी तेचे उपरांत ना. कित्याक संवसारान आसतना तूं देवाच्या खोशयेच्या विरुद्धाक चलताय जाल्यार सर्गीचे राज ना. आमेन. सर्गीचे राज ना. पूण आमकां कोण शिकयना, आमकां कोण सांगना. प्रेज द लॉर्ड. पळयात बाबा, आमी शेवटच्या वखदार आसा आनी ह्या वेळार आमी देवाक मानतात अशें जिवी बली कशी देवाक भेटोवंक जाय. आमेन. आमची जिवी बली कशी देवाक भेटोवंक जाय. तुमी सोबीत आसात देखून पवित्र आत्मा तुमकां सांगता. तुमी बरी आसात देखून पवित्र आत्मा तुमच्या वांगडा उलयता. तुमी सरकाराच्या वयली दायजी आसात म्हणून तो आपूण हाडून तुमकां येसूच मेळटा. आमेन. पळयात देवाचे रास लागीं पावला. कित्याक तो थांबानासलेल्या दिसा येतलो. आमेन. तो सांगानासलेल्या दिसा येतलो. गॉड ब्लेस. थँक्यू जिजस. हे भुरग्यां पासून तेंच्या जिविता पासून हांव पळयता एक वाडतो अनुग्रह तेंच्या जिवितान, हांव वाडती कृपा तेंच्या जिवितान पळयता आनी वाडते सामर्थ्य तुजें जेजू क्रिस्त तेंच्या जिवितान पळयता. ती सोबीत आसा तेंच्या जिवितान, ती वाडटात आनी सोबीत कांयच सागरान ती बुडल्यान. आमेन. गॉड ब्लेस.